नागराकाटा ब्लॉक अंतर्गत सोलखापाड़ा ग्राम पंचायत कर खारबाड़ी नील मामूद पारा क्षेत्र में बीते रहे जंगली हाथी कर आक्रमण से चार ठो घर पूरी तरह से क्षतिग्रस्त होलक। इस घटना से क्षेत्र में दहशत कर माहौल बनल है। प्राप्त जानकारी अनुसार बीते रात पहर एगो जंगली हाथी गोरुमारा जंगल से निकल के नील मामूद पारा क्षेत्र में घुसलक और चार ठो घर के पूरी तरह से क्षतिग्रस्त करलक। इस घटना कर खबर मिले कर बाद सोलखापाड़ा बीट कर वनकर्मी घटनास्थल में पुगलाए और प्रभावित होवल परिवार कर घर के निरीक्षण कर लाए। देखो पूरा रिपोर्ट। দিদি, আপনার নামটা কি? রাহেনা খাতুন। না না, এটা কি হলো ঠিক? কখন হাতিটা এসেছিল? রাত্রে 2টার সময়। তারপরে কি হলো, কি করে তারপরে এই বুঝলেন? ঘরে আমরা শোয়াইছিলাম, তারপরে ওই দরজা দিয়ে বাইর হয়ে ওই ঘরে পালাইছে। মানে যখন এখানে কি কলা গাছ খাচ্ছিল তখন টের পেয়েছেন? হ্যাঁ, তখনই টের পাইছি। তারপরে কি করলেন? তারপরে আমরা দৌড়ে ওই ঘরে পালাইছি। তারপর ওই ঘরে দিয়ে ওই ঘরে গিয়ে তারপরে দেখলাম যে হাতি। আপনারা কি চাচ্ছেন এখন? আমরা ক্ষতিপূরণ চাচ্ছি। আর কি নাম আমাদের- আপনার? রাহেনা খাতুন। इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा, सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने।